आज आपने एक धर्मी राजा री बात सुणावां। गांव रे मों कई बायां धर्मी राजा री बात मांड्या करे और कई लोगों ने इण बात रो ज्ञान भी है और वा बात जाणे भी है। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। एक गांव रे मों एक कोई मान बैठो रेवे। मान बैठो गांव रे मों रेवे और गांव रे मों एक ब्राह्मण रो घर, वा ब्राह्मणी बड़ी अच्छी बातों री जाणकार और रोज है जको वा धर्मी राजा री बात मांडे। जणो उण गांव रे मों 8-10 एक बायां भळे ही जावे, कोई बूढ़ी औरतों ही वे भी जावती। इण बुढ़िया मन में विचार देखियो, भाई हैंग धर्मी राजा री बात मांडे, क्यों नी ओपे ही जाओ जको धर्मी राजा री बात हुणो, और हुणने रो ही बहुत बड़ो मातम है, पुण्य रो काम है। जाओ जणो ठा पड़े। अब वा बुढ़िया वा भी है जको कोई बायां रे हाथे धर्मी राजा री बात हुणने वास्ते जावे। वा महीनो भरो, 2 महीना धर्मी राजा री बात हुणी, उणने जीवन रे मों बड़ो अच्छो बदलाव आयो और जीव रे मों दान करने रो, पुण्य करने रो और हमेशा परोपकार और दूसरे रो भलो करने रो मन में भाव आयो। और उणने हमेशा मन रे मों आई रे कि ओपे हाथों पुण्य करो तो अगोतरो अपने आडो आई काम आए। सुबह दन उगे, वेगी उठे, हिनान हपाड़ा करे, गवाड़ी बुआरे, घर रो पूरो काम कर और आपरे एक बच्चो, उण बच्चे ने जको स्कूल भेज, एन पसे एक पाणी रो लोटो भरे और लोटो भर पसे एक कटोरी रे मों हवा मुट्ठी आखा ले, ले परान पसे जावे जको ब्राह्मणी बातों मांडे और उण ब्राह्मणी कने बातों ने हुणे। अब यूं करते करते बुढ़िया रे वो एक लड़को हो, वो बड़ो होयो और बुढ़िया अठी अठी आपरे पीरियों ने कह्यो, आपरे जको भणेज है बड़ो होयो, इणने कठे हगपण करो, इणने परणाओ। तो मोमे उणे जको आपरे भणेज ने परणायो, एन उणे जको बुढ़िया रे घरे बींदणी आई। बींदणी बड़ी अच्छी भले घर री, पण के नी, कोई भी कितो ही अच्छो मिनख वे, अगर वो खोटी संगत में परो जावे, तो उणे माथे संगत रो असर जरूर पड़े। और कई कई मिनख बातों करे के हिकावणे हूँ कऊँ वे, मो आखा वे तो वो क्यों हिकाए लागे। अरे हिकावणे हूँ तो सब कुछ वे। वा कैकेयी हिकाई लागी उण मंथरा रे, भगवान राम ने 14 साल वनवास दे दियो। और आप को हिकाए कान भरणे हूँ कऊँ वे, कान भरणे हूँ वो शकुनी दुर्योधन रो रोज कान भरतो और इतो बड़ो महाभारत खड़ो कर दियो। तो कान भरने वाले लोगों हमेशा सावधान रहणो, सतर्क रहणो और सेटी रहणो, क्योंकि मिनखों ने किणी घर रे मों खुशी देखीजे कोनी। और कान भरने वाला तो वणा वणाया घर है जको मिनखों रा तबाह करा दे, घर उजाड़ दे, घर रो पापो काट दे। इण वास्ते कोई भी कान भरने वालो है, खोटी निंद्रा करे, आगा पासी करे और चुगली हूँ हमेशा दूर ही रहणो चाहिए। वा बुढ़िया री बींदणी पाणी लेवण ने कोई वेज के माथे जावे और अड़ोस पड़ोस में कोई अब गांव वे, उठे गली वे और कई लुगाइयों ऐसी ही जकी बुढ़िया रे माथे रियो बळती और वे रोज आपस रे मों चर्चा करती, हमें बूढ़ी डोकरी हुई है, एन उठे जावे है बातों मांडण ने, हमें आ तो स्वर्ग में जाई, ओपे 100 जाती नरक में, यूं है जको रोज मेणा दे। पर बुढ़िया उण बातों रो कदी बुरो नी लगायो, उण बातों रे माथे कदी ध्यान नी दियो और वाने पलटन कदी जवाब भी नी दियो। और वा बींदणी पाणी लेवण ने गई है और वे जको बेरे रे माथे कई लुगाइयों भेळी हुई और बींदणी होळे होळे हेंद घाली। पछे बींदणी रा कान भरणा शुरू किया, कह्यो थारे हाऊ ए सब नाटक करे और घरे दो बोरी धान कितो दोरो भेळो कियो और वो ले जा ले जा ने फेंके उठे। घर रे मूं पाणी है जको कितो दोरो लावणो है ऊंसा, एन ले जान वा है जको ढोळे, एन घर रे मूं नुकसान करे, इणु कोई के नहीं भलो थोड़ी वे। अब थोड़ा दिन बींदणी बोने जवाब दियो, होळे होळे बींदणी बोरे पक्ष में गी परी। उण मिनकों री बात बींदणी रे हिये लागी, कह्यो, आ ई बात तो हासी है। और माजी तो घर रे मों नुकसान ही करे और कमावे अपणो घराधणी। एक दिन उण बींदणी आपरे सासू माँ ने कह्यो, सासू माँ, थे बातों मांडो, एड़ो कऊं हुवे? कह्यो, बाया, बातों मांडो, जीवन रे मों आप जणो आपे मोन के जमारे आया हो, तो कुछ हाथों पुण्य कर दो। यानी मात पिता की सेवा करणी तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो आगे मिलसी और लेणो हाथों हाथ रो। दान और पुण्य करो तो अगोतरो अपने काम आई। और आपे देखो कोई भी अणजाणे में पाप हो जावे तो वे पाप हाथों दोणो सुगो दो कबूड़ों ने, सिड़ियों ने, एन जीवड़ा सुगावणे हूं उण पापों रो जको निवारण हो जावे। एन बींदणी के रे अपणे जको एड़ो नी करणो, और एणु तो वे नुकसान। थे घर री बाजरी धोन रो हेंग पापो काट दियो, न तो अपणे बातों हुणनी, न है जको धोन रो पापो काटणो। थे तो रे घरे बैठा रो। सासू माँ कह्यो, रे बींदणी, तू किणने हिकाए लागी और एड़ी बात किकर करे? और मैं सहूं थू ही मारे भेळी हाल, थू ही बातों हुण। कह्यो, सासू माँ, मैं हूं थोरी ये बातों को हुणीजे, नी तो मारे आज हुणनी, को काल बातों हुणनी, और मैं तो मारे वण पाड़ोसणियों है जकों रे हाथे बातों करूं, क्योंकि वे बातों उन्हें मीठी लागण ढूकी। और उण सासू माँ ने तो एड़ा कासड़ा न काता न किणी भूंडियों करणी आवती कोनी। और रोज है जको दुख देणो हुरू कियो, दुख देणो हुरू कियो, तो ही सासू माँ माने नी। और वा बूढ़ी स्त्री उण आपरे बींदणी ने कह्यो, बेटा तू मत कर, और तू मने इतनी परेशान करे, मैं मारे बेटे ने बात कर देऊं। बींदणी के, थारे बेटे ने भले ही बात करो, वो बेटो थारो है, पण खोमच जी तो मारा है, मैं कहूं जो वने करणो पड़ी। अणने बेटो कठी बारे काम माथे गेड़ो आयो घरे, एन उणे जको माँ बात करी आपरे बेटे ने, बेटा बींदणी ने समझा, और मैं मारे हाथों कुछ दान पुण्य करूं ना, मने के नी करणो, मने ना दे, आ किणी हिकाए लागे, और इने के जको आई आपरे हाथों दान करे, जीवड़ों ने सुगावे, ताकि ये जको अपणे घर रो भलो हो जावे और अपणे घर री हेठी पुण्य ही हो जावे, पुण्य री पाज बांधो। ओ लड़को आपरी पत्नी ने घणी हमजावे, पण वा पत्नी है जको हमजणे तो तैयार ही कोनी। अरे आगलो जिज्ञासु वे सुणने री कोशिश करे तो सुणाओ, और वो तो सुणनी तो बात ही सावे कोनी, उन्हें सुणावणी कहूं री। ओ आदमी आखिर रे मों थाकन उण आपरी पत्नी ने कह्यो, भाग्यवान, मने तू बता तो खरी, कई क्यों ही तू शांति करे है? और तू मने कह दे जको मैं थारी बात ने मान लूं, पण मारी माँ ने दुख मत दे। कह्यो, माँ ने दुख को दूं नी। और ओ है जको घरे में नुकसान वे जको नुकसान बंद करा दो। कह्यो, नुकसान नी वे, तू भले हाकरे मिनख ने जान पूछ ले, और दान पुण्य करने हूं घर रो भलो हो जाई। जणा उण कह्यो, एक ही बात है, पुण्य करने हूं अगर घर रो भलो होतो वे, एन जीवन रो कल्याण होतो वे, तो मारे माँ ने ही अठे लाओ। क्योंकि उन्हें है जको बींदणी री पिताजी बैठोड़ा हा कोनी। जणा उण बींदणी आपरे घराधणी ने कह्यो, मारे माँ ने लाओ, ताकि मारी माँ ही बातों मांडे और भाई धर्मी राजा री बात मांडे, दान करे, पुण्य करे, तो उन्हें जीवन रो कल्याण वे। जणा उण आदमी कह्यो, देख, माँ थारी किणी, मारी किणी, थारी है जकी मारी माँ, मारी है जकी थारी माँ, मैं लिया। ओ है जको भाई आपरे हारे गयो अन सासू माँ ने कह्यो, सासू माँ, थे यूं करो, मारे घरे हाल जाओ। एन आपरी बेटी आपने याद घणा करे, एन थे बूढ़ा हो, रोटी टुकड़ो थाने आप ही करन देई, थे ही उठे जको दोई बेवाणो करजो, बातों मारी माँ, एन थे दोई बतल करजो, हताई करजो, चर्चा करजो, एन उठे हाल जाओ। जणा उण स्त्री मन में विचार देख्यो रे, पावणो कह दियो, एन बेटी आवण कह्यो तो हाल जाओ। बाई है जको दे आपरे बेटी रे घरे। अब आ बींदणी आपरे माँ री सेवा करे और सासू माँ री सेवा करे। दोनों ही वेवाणो दन उगे जणो कटोरी रे मों ले राखा, जळ रा भर दे लोटा और ब्राह्मणी कने बातों मांडने जावे। अब वो कहे नी, कपटी कबू नहीं सुधरे, सो साधु के संग, अरे मूज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। कपटी आदमी वे, जिणरे मों कपट रूपी जहर भरोड़ो वे, तो कितो ही है जको हाकरी संगत में परो जावे, साधु री संगत परी करावे, लेकिन उणरो कपटपणो कदी नहीं जावे। वो कहे, के 12 कोसे बोली पलटे, फल पलटे है पाको, अरे बुढ़ापे में केस पलटे पण लखण नी पलटे लाखों। जिण मिनख रे मों खोटा लखण परा पड़े नी, वे पसे लाख लखण ही आप जणो छूटे कोनी। भले चाहे कित्ता ही है जको हजार हुनर कर दो। अब दोनों जावे पण वा बींदणी री माँ कऊं करे, दो धोबा बाजरी ले। और बींदणी रे हाऊ तो हवा मुट्ठी ले न बा दो धोबा ले, ले परा न उणे जको बींदणी रे घरे कोई कोठी, जको उण कोठी में बींदणी री माँ धान नोखणो पूरो कर दियो। माँ धान नोखते, नोखते, नोखते 12 एक महीने में कळी भरियो धान भेळो कर दियो। और अठीने आप जाणो पहला री टाइम रे में काळ दुकाळ घणा पड़ता, हमें तो जमाना आवे, पहला काळ ज्यादा पड़ता। सात काळ, 27 जमाना, 63 कुरिया कासा, और तीन काळ ऐसा पड़ता, माँ बेटो मिलता नहीं पासा। आ एक होइके री बात करोड़ी है कि हात तो काळ पड़ता और 27 जमाना आता बढ़िया, और 63 कुरिया कासा, यानी के तो धान को मिलतो नहीं, के सारो को मिलतो नहीं, के पछे पाणी को मिलतो नहीं, और अधकिसरी होतो। तीन काळ ऐसा पड़ता, माँ बेटो मिलता नहीं पासा। तीन काळ ऐसा पड़ता, जको आप जाणो घर रा सदस्य बिखर जाता, जको पासा मिलता ही कोनी, जठे रहता उठे ही बस जाता। अड़ने जोरदार काळ पड़्यो, उण बींदणी री माँ कह्यो, बेटा देख, अब काळ पड़्यो, धान लावणो कठो रियो, पण तू होस मत कर। मैं उठे बात मांडने गी जणो ओ धान है जको उसाळियो कोनी, मैं धान अण कोठी में भेळो कियो। हमें अबे 12 महीना कूद कूद जीमो नी, तो ये जको धान खूटे कोनी। और है जको उण बींदणी रे मन रे मों कुमत आई, कह्यो, सासू माँ देखो, मारी माँ कितनी होशियार है, थे तो धान यूं ही उसाळ दियो और मारी माँ भेळो कियो, अन 12 महीना किता होरा निकली, काळ पड़्यो, धान तो धान रो हिया फूटे, मिनख दे कुण, उधारो उसने को दे। अब थोरे जको अठे घरे कोई जगह है कोनी, क्योंकि थे तो थोरे वंट रो धान है गमा दियो, और मारे माँ ओ धान भेळो कियो है नी, ओ है जको मोरे मोरे ही हजी, अण वास्ते थे थोरे अठूं भले जाता। अब है जको रोज बा बींदणी सासू ने दुख दे के थे घर छोड़ जाता रो, सासू के बेटी रे बाप, मैं मारे बेटे ने जन्म लियो, थारे जैड़ी फूटरी बहू लाई, हमें ही मने घर छोड़नो पड़े, जणो पछे मैं किने भरोसे हूँ? और तू मती दुख दे, और मारी सेवा करी तो भगवान थारो भलो करी, पण मैं थारे कनूं सेवा कराऊं कोनी। और थने जैड़ी रोटी मिले, बाटियो मिले, वेड़ो मने तू जिमा दीजे। पर वा बींदणी इतनी आडा-गेडी पकड़ ली के या तो थे रहो अण घर में के पछे मैं रहूं। आपरे पति ने दुख देणो शुरू कियो और पति ने लास्ट छेलो आकर कह्यो, या तो थारी माँ रही या पछे म्हे माँ बेटी। उण आदमी कह्यो, अरे मारी माँ आखिर रही कठे, और जन्म मने दियो है, आपां ने छोड़न कठे रही है। जणो ले थैला, अन आता पोती लेन, वा जको माँ बेटी दोई रवाने हो गई। जणो उण आदमी कह्यो, तू घर छोड़न जा मती। और उण सासू माँ आपरे बेटे ने कह्यो, बेटा, थू यूं कर, मने घरूं सेठी है जको छोड़ दे, अन मारा कर्म मारे भेळा अन थे थोरे घर रे मों आराम ऊं रेवो, आपस में मत लड़ीजो। थे आपस रे मों लड़ीजो, थोरे घर रे मों दुख, जणो मने आ रोटी भावे कोनी, और मारे रोटी खादोड़ी अंग लागे कोनी, मारा कर्म मारे भेळा। अन बींदणी तो ही रोज के थोरे पुन कियोड़ो है जको थोने तो रोटी मिली घणी। जो मने इण बात रो ठा पड़ जावे, मने घरूं बाहर छोड़ दे। बेटो के माँ, मैं हूँ नी छोड़ीजे। बेटो सरवण कावड़िये जैड़ो, पण करे कऊं, मजबूर कर दियो। वा माई उठ न रवानो हुई, बींदणी थू मत जा, मैं अपने आप ही जाती रहूं। बेटो आंखों में पाणी नोखे, पण बींदणी धके करे कऊं। और माँ रे भेळो भेळो गयो, हिम रे मों जान एक कुटिया बणा दी। कह्यो माँ, मैं थारे जको कोई अनाज कठूं लान मांगतो, मैं थारे अठे नोखूं, थू बैठी बैठी खाजे। कह्यो बेटा, मारे वास्ते कईं नी करणो, मैं अठे फल फ्रूट खाऊं और मारो मन बहला देऊं, थे थारे घरे प्रेम करो। अड़ने जको बा धर्मी राजा री बात रोज मांडे, कदी बात नी छोड़े। और उण माँ बेटी बे तो धर्मी राजा री बात हमें कुण मांडे? बे तो बैठा है जको रोटियां ठोके ने काळ निकाले। पर आ है जको बुढ़िया उण बींदणी री हाऊ हिम में छोड़ी तो धर्मी राजा री बात ने नी छोड़ी। एक दिन धर्मी राजा उणने दर्शन दिया, कह्यो, मांग लो, मैं आपरे भक्ति हूँ प्रसन्न हूँ, जो मांगो जको मैं देवण ने तैयार हूँ। जणो वा बुजुर्ग महिला ही कह्यो, हे धर्मी राजा, मारी भक्ति हूँ प्रसन्न होन आप मने दर्शन दिया है, मारे घर में प्रेम रहणो चाहिए। और म्हे परिवार रा सदस्य हैंग भेळा रहता हुआ तो केड़ो फूटरो लागे। धर्मी राजा मन में विचार देख्यो, अरे वे तो कुकर्मी जीव है और आ धर्मी जीव है। और एन बोरे आपस में तो हबाव ही को बैठे नी, बोने तो आ हुआवे ही कोनी, एन बेने भेळा रही कीकर, कीकर आशीर्वाद दो। जणो धर्मी राजा आशीर्वाद दियो के जा, थारे जको बेटे न बहू रो मैं फोड़ो मेट देऊं। ओ आशीर्वाद देन धर्मी राजा तो गया परा। और बुढ़िया ने माया रूपी धर्मी राजा बुढ़िया रो आपरो बेटो न बहू है जको पासा सौंप दिया। और बे जको बेटो न बहू दोई बुढ़िया री सेवा करे। बो हा, आप जाणो बे जको माया ही केवल धर्मी राजा री, बाकी असली में बेटो न बहू माँ ने हंभालणी को गया। बे जको तीन ही रे माँ बेटी एन पावणो। तीन ही घर रे, वा बुढ़िया तो जंगल रे मोरे धर्मी राजा री बात मोड़े। और माया रूपी बींदणी घर रो पूरो काम करे, घर री भीतों है जको बढ़िया अच्छी कर दी, घर रे मो तीन चार उण बेटे झूंपा बणा दिया माया रूपी बेटे। और घर बणा दियो एकदम स्वर्ग वे जेड़ो, आलीशान घर बणा दियो। और जको बढ़िया घर बणायो, अड़ने बोरे अनाज तो खूट गयो, क्यों कली भरी हुई धोनो सब बोरी, 12 एक महीनो खूटो। अने जको बींदणी आपरे पति देव ने कह्यो, पति देव, थोरी माँ तो बा भूख मरन कदी मरी होई। कह्यो मरी नी सके, क्योंकि बा धर्मी राजा री बात मोड़े, इण वास्ते उणने तो बाल ही बांको नी वे, चाहे कुछ भी कर लो। ए जको दो ही जणा गया देखे तो वणने तो घर एकदम स्वर्ग वे ज्यों, चार पांच घर में झूंपा, नवो आंगणो घालड़ो, भीतर माथे जको बढ़िया अच्छा अच्छा चित्र बणावड़ा, एन घर धके बगीचो, बुढ़िया धर्मी राजा री बात मोड़े, घर धके बड़ और पीपल रो झाड़को। उनके और बात हंसी है तो वास्तव में धर्मी राजा ने बेल आया, एन अपने ओ धोन भेळो कियोड़ी, ओ तो खूट गयो न, मैं तो मरणो हंज आयो है। अपने तो जको कोई भीरू है कोई नी। अने जको पासी घरे आन आपरे पति वाड़ी घाली, जाओ, थोरी माँ ने जटे छोड़ी है, उठे मारी माँ ने छोड़ो। मारी माँ ने एड़ी एड़ी झूंपड़ी वाळन दो, ताकि मारी माँ ही धर्मी राजा री बात मोड़ी। और थोरी माँ उठे री जणो धर्मी राजा मिलिया, और मारी माँ ने जोड़े झूंपड़ी मोड़ उठे राखो जो धर्मी राजा मिले। कह्यो भाग्यवान, होडे गोडा मत भांगो, एन होड करो तो हार है। के देखा सीखी साजे जोग, एन गले खायान के आवे रोग। देखा हीखी जोग तो ले ले, और जको मो गुण नी वे तो के तो आ शरीर गली न के रोग हूँ, वो शरीर है जको ग्रस्त हो जाई। एन इणमें फायदो कहीं है कोनी, तू मत वाद कर। के ना, मारी माँ ने झोंपड़ी बणा दो, बनाओ। ओ है जको आपरी बींदणी रे कहणे सासू माँ ने लेन गयो उण हिम में, आपरी माँ रे जोड़े कुटिया बणा उठे बैठा। पर खावे कहूँ जोंदा पड़े, उठे खावण ने कहीं कोनी। और बुढ़िया रे तो घर रे मो आप जाणो सावळ खूटे नी, अनाज खूटे नी, आगे घड़े मो अनाज पहले के दिन तो निकाले, दूसरे दिन उणो बेवड़ो। और आए गए मेहमानां ने रोटी जिमावे और जय जयकार वे गांव रे मो। कोई मेहमान बेतियो बे नी, सीधो उण बुढ़िया रे घरे जावे और उठे रोटी जीमन पसे आगो जावे। और पानी पावड़ो और रोटी जिमावड़ी हमेशा आडी आया करे। आए जको बींदणी री माँ तो भूख मारे करे कहूँ। अण देखियो रे क्यों नी जाऊं जको आ रोटी करे, वेवाण जको सोन सोन ले आऊं। मांगतो तो होको आवे, मांगे कोण? अड़ने तो आ रोटी करन रे, दो चार रोटी करे, उण में दो रोटी ले जाती रे। पर धर्मी राजा बा रोटी कदी ओसी होवण ने दीखो नी। एक दिन लेगी, दो दिन लेगी, तीसरे दिन लेगी, एक दिन रोटी लेन रवाने हुई जी, जड़े कोई पग बाजिया न बाहर बैठी बैठी उण बुढ़िया कह्यो, अरे, अरे कुण है कुत्ती वे जो कुण बड़ी मो? इयो खाली अंदाज कह्यो भाई कोई कुतिया मो बड़ी हुई। और बाकी कुतिया ने रोटी तो बात यूं ही बारे देती, पण मो कुतिया बड़ी हुई। हाको कियो, जड़े ने जको बा वेवाण तो कुत्ती बण गई। कुतिया परी वण लिवड़ी रोटी ने जावे, जणो है जको रोज ही उण कुतिया ने बा रोटी दे बुढ़िया। और इया बुढ़िया ने इयो ठा नी मारी वेवाण है जकी आ कुतिया बण गई, इण बात रो पतो नी। और वेवाण कुतिया बनोड़ी रोज उण बुढ़िया रे द्वार रे माथे जावे और रोटी दे जको आप रे उठे जा रोटी बैठी बैठी खावे। अब यूं करते करते उण बेटी मन में विचार देख्यो, अरे मारी माँ ने संभालन तो आऊं, जावां तो खरी। और है जको एक दिन गी उठे, बा कुतिया तो है जको उण फळे रे मो बैठी, एन कुटिया हूनी पड़ी, कोई मिनख नी मो, आंगणे में खाडा पड़ गया, भीतो टूट गई, झूंपड़े रा बड़ा बिखर गया। एने तो भूख रा है लोने, वो कह्यो है नी कि टूटा मोसा फाटा गूदड़, बड़ा बिखर गया झूंपे रा। टूटा मोसा फाटा गूदड़, बड़ा बिखर गया झूंपे रा, और राय आंगणे फू पड़ियो, ए एलोणे फूंपे रा। ए एलोण तो हूंपे रा है नी घाटे रा है। तो घर रे मों जठे जठे खाडा पड़िया, मोसा टूटोड़ा, जगह जगह फू पड़ियो, बड़ा बिखर गया, तो आ तो घूघरा ही लोणे। उठे जान उणी माँ देखी नी, वा कुतिया है जको आपरी बेटी री दोळी दोळी फरे, वा कुतिया बणियोड़ी जकी बेटी री माँ ही तो ही। दोळी दोळी फरे जणा उण बेटी ने ठा पड़ गयो, म्हारी माँ ने तो उण जादूगारणी कुत्ती बणा दी। और उण धर्मी राजा री बात मंडे ने उणे हैंग हाथ में। जणा उण बेटे आपरे बींदणी ने कह्यो, देख म्हारी माँ रे हाथ में कईं नी है, आ धर्मी राजा री माया है और बोरो जको पुन रो ओ फळ है। और आप घणी आडागेडी करो, एन कई दन मोत मोळा आया तो आप ही कुतिया बणोड़ी पड़ी फिरो उगड़े माथे और क्यों जिंदगी बर्बाद करो। उण दिन उणने बात ये लागी कि हमेशा हऊ रो सहयोग करो और हऊ आडागेडी मत राखो। तो हमें जको आपरे पतिदेव ने कह्यो, पतिदेव म्हारी माँ ने पासी है जको मोन के जमारे लाओ। कह्यो म्हारे हाथ में तो भाई है नी, मोन के जमारे मैं लाऊं कीकर? के थोरे हाथ में तो नी है, पण थोरी माँ ने को जको म्हारी माँ ने पासी मोन के जमारे लावे। के म्हारी माँ ने मैं हूँ तो कहीजे नी, और थारी माँ ने मोन के जमारे लाणी वे थूं कह दे, पर म्हारी माँ है जको थने नकारे नी। थूं जान कही तो थारी बात ने आगो नी ले। जा। आ है जको जान हाऊजी रा पग पकड़िया, हाऊजी, बूजी, माजी, म्हारी गलती होगी, और सोरू कसूरू वे, मावित कसूरू नी वे, और मैं तो है जको गलती कर दी, धूड़ खाणी कर दी, आपरो बुरो होस्यो, एन म्हारी माँ है जको कुतिया रे जमारे गी री, पासी मोन के जमारे थे लाओ। के कुतिया रे जमारे कठे गी? के आ कुतिया रे जमारे आ कुत्ती ऊभी जकी म्हारी माँ है। के इणे जको कुतिया ने तो मैं कई दिन रोटी दूं, और आ रोटी म्हारे अठी तो जीमे, मैं घणी जिमाऊं। के रोटी तो घणी जिमाओ, पण म्हारे मोन के जमारे दो, म्हारी माँ है, हाऊजी म्हारे माथे दया करो। जणो वणा हाऊजी कहे, बींदणी म्हारे हाथ री बात है कोनी, आ सब धर्मी राजा रे हाथ में है, और थे माँ बेटी दोई धर्मी राजा री बात चाल दो, और 6 महीना धर्मी राजा री बात ने मोडो ने सुणो, तो है जको कई धर्मी राजा प्रसन्न वे, राजी वे, और थारी माँ ने जको पासो मोन को जमारो मिल सके। अबे जको भार गाड़ी रे माथे घालियो और कह्यो, माँ जी, आ थे ही है जको हाऊजी पासा हालो। के नहीं, मैं तो म्हारे पासी नी हालूं, म्हारे वो स्वर्ग जेड़ो घर है, मैं पासी के वास्ते हालूं? जणो बेटो और बहू बे जको माँ रे कने गया और माँ ने जको गुरु मोनी, गुरु मोन बे रोज माँ कनूं बातों हुणे। 6 महीना बे धर्मी राजा री बात मोडी। 6 महीना धर्मी राजा री बात मोडी ने 6 महीना हूँ धर्मी राजा प्रसन्न होया और कह्यो, मांग लो, मांगो जको दे दूं। जणो कह्यो, म्हारे बीजो कईं नी सहीजे। और उण बींदणी कह्यो, म्हारे माँ ने पासो है जको मोन को जमारो दो। यार मैं गलती कर दी। धर्मी राजा कह्यो, गलती करी तो पासा के सुबह रो भूलोड़ो सोम रा घरे परो आवे तो वो भूलोड़ो नी वधे। और थे गलती करी तो पासा सुधार कर लियो, सुधर गया, इण वास्ते जाओ, मैं थोरे माथे राजी हूँ और मैं जको आज ने मोन को जमारो दूं। पासो है जको बींदणी माँ ने मोन को जमारो दियो और बा है जको पासो नारी बणी। एन धर्मी राजा जो आशीर्वाद देने गया, एन पूरो घर धार्मिक प्रवृत्ति में रियो। धर्मी राजा री बात ने मोडे, सुणे, सुणावे और दान और पुण्य करे और खाया पिया राज किया। जय राम।